आज हम बनावे जातनी पनीर भुर्जी। तो एकरा बनावेला हम लेले बानी 2 गो प्याज। एकरा हम छोटा-छोटा टुकड़ा में ऐसे काट लेले बानी सारा प्याज के। इधर चढ़ा देले बानी पैन, ओमे डाल देले बानी तेल। ओमे डाल देनी हम जीरा थोड़ा सा, और सारा प्याज जो हम कटले रहनी ना उ सारा एमे डाल देनी है। ओकरा चला देतनी तनी सा कि अच्छा से भुनाई तब तक। इधर हम का कर ले बानी, आधा शिमला मिर्च के काट लेले बानी वैसा ही जैसे हम प्याज कटनी है। एकरा हमें डाल देनी में नमक, और थोड़ा सा हमें डाल देले बानी लहसुन और आदि का पेस्ट, और इमे डाल देनी हल्दी पाउडर और धनिया पाउडर 1 चम्मच। थोड़ा सा हमें डाल देले बानी हम लाल मिर्च पाउडर। आ 1 टमाटर के हम काट लेनी है जैसे हम शिमला मिर्च कटले रहनी वैसा ही। और ओकरा डाल देनी है 2 चम्मच हम डाल देले बानी एमे टमाटर सॉस। और बस एकरा चला देनी, अच्छा से भून लेनी है। एगो मसाला डालले बानी जो हम अपने घर पे बनैले बानी, बड़ी अच्छा लगेला एमे डाले पे। एमे डाल देले बानी हम पनीर जो हम निकलले रहनी दूध फाड़ के, और एमे डाल देनी हम कसूरी मेथी, और थोड़ा सा हम डाल देनी एमे गरम मसाला। बस थोड़ा सा पानी डाल के एकरा ढक देनी है हरा मिर्चा डाल के। और ढकले के बाद देखिए कितना अच्छा ये बन के रेडी भइल बा। तो रउआ लोग भी बनाई, बताई कैसन बनल।